तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, 3 बजे के चोटी डालत हे, तबो ले एकर मन के चोटी नहीं डलात हे। एला देख लो संगवारी हो, गाल में पूरा प्रेस चला हे। अरे यार, ते हमर उनसठ करवा। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज हमन आ गे हन भैया के बारात। तो संगवारी हो, देख सकते हो, मस्त आनंद माल लगे हे, मस्त बाजा बजत हे। और देख सकते हो, अभी हमन फुल एंजॉय करत हन, नाचत हन मस्त। मोर साथ में मोर साड़ू भाई भी हे, मोर साला भी हे। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, फुल मजा आने वाला हे। त ए साल कोन कोन बारात में नाचे हो, कमेंट करके बताओ संगवारी हो। हमन तो फुल नाचे हन, फुल एंजॉय करे हन। तो फाइनली हमन पहुंच गए हन दुल्हन मन के घर, अउ घर के दरवाजा में खड़े हन अभी, अउ दुल्हन अभी पान खवाए बर आही संगवारी हो। तो दूल्हा आगे हे, दूल्हा रेडी हे एकदम से, अउ अभी सब बरतिया मन ह आके इंतजार में हे कि दुल्हन कब निकलही करके। तो देखथन संगवारी हो, चलो आप मन भी वीडियो में बने रहो। त संगवारी हो, कुछ टाइम इंतजार करे के बाद फिर फाइनली दुल्हन आइस हे, जेला ओकर भाई मन ह अइसे चुनरी ला ओढ़ा के लाइस हे, देख सकथो आप मन ह। त संगवारी हो, ओकर बाद फिर जो भी रस्म होथे यहाँ पे, मतलब सामने दरवाजा में जब बारात आथे तो जो भी है पान खिलाना, वरमाला पहनाना, ये सब रस्म जो है यहाँ पे होइस हे, जेला आप मन देख सकथो अभी वीडियो में। तो पूरा वीडियो ला देखो संगवारी हो कंटिन्यू, काबर कि बहुत ही मेहनत से वीडियो ला बनाए हों संगवारी हो। काफ़ी ज़्यादा भीड़ रहिस हे एकदम, मतलब खड़े होए के भी जगह नहीं रहिस हे, फिर भी मैं यहाँ बीच में घुस के नीचे बैठ के ये वीडियो ला शूट करे हों संगवारी हो। तो बिल्कुल लाइक, शेयर और कमेंट कर दो संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगही त, काबर कि कैमरा वाला मन भी ए तरफ से वीडियो बनात रहिस हे, वो तरफ से भी वीडियो बनात रहिस हे, और मैं ह बड़ा मुश्किल से नीचे बैठ के ये वीडियो ला शूट करे हों। तो संगवारी हो, कैसे लगत हे आप मन ला वीडियो और कैसे शूट हो हे, कमेंट में जरूर बताहू। रूप की रानी आई है जैसे गगन से उतर के। त संगवारी हो, ओकर बाद फिर एक अउ रस्म, जेला कथे दूध भात खवाना। तो संगवारी हो, फिर कुछ देर बाद दूध भात खवाए बर आइस हे ढेड़हिन सुवासी अउ ये दीदी मन ह। त संगवारी मन, अब हमन जावत हन खाना खाए बर। देख सकथो, लड़की के घर वाले मन कितना अच्छा डेकोरेशन अउ बहुत अच्छा व्यवस्था करे रहिस हे, बहुत अच्छा तरीका से सजाए रहिस हे संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे। देख सकथो, यहाँ पे दहेज के सामान वगैरह रखा रहिस हे और यहाँ पे कुछ कुछ मेहमान वगैरह मन बैठे रहिस संगवारी हो। ओकर बाद फिर यहाँ पे जो अंदर मैदान रहिस हे, वहाँ पे खाना पीना के पूरा व्यवस्था रहिस हे संगवारी हो। देख सकथो आप मन ह, जो कि पार्टी सिस्टम रहिस हे, बहुत अच्छा तरीका से मतलब खाना पीना बनाए रहिस संगवारी हो, बहुत अच्छा व्यवस्था रहिस हे। बस थोड़ा सा जगह बस के शॉर्टेज हो गई रहिस हे, बाकी सब चीज़ बहुत अच्छा से और बहुत अच्छा से निपट गए। तो संगवारी हो, फाइनली हमन ला मिल गए हमर मन के प्लेट, अब हमन खात हन अभी खाना। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में, अब आप मन ला दिखाबो नेक्स्ट डे। त संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से एक बार दूसर दिन। दूसर दिन संगवारी हो, काबर कि कल हमन बारात गे रहेन अउ आज यहाँ बारात आ हे। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि शादी जो हे वो ह रहिस हे फूलमा यहाँ के, मतलब मैडम के फूलमा यहाँ के, मतलब। तो ये हरे नोनी अउ ये भैया के जो बारात गे रहेन कल, अउ आज एकर नोनी के बारात आ हे, मतलब कि जो कि मोर साली लगही, तो आज एकर बारात आ हे। तो संगवारी हो, वही रस्म फिर जो कल वहाँ होए रहिस हे, आज यहाँ होत हे। तो संगवारी हो, वीडियो ला देखते रहो, कंटिन्यू वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, 3 बजे के चोटी डालत हे, तबो ले एकर मन के चोटी नहीं डलात हे। तो संगवारी हो, कैसे लगत हे आप मन ला? तो एला देख लो संगवारी हो, गाल में पूरा प्रेस चला हे। अरे यार, ये हमर उनसठ करवा। अब ये परेतिन ला भी देख लो। अब ये हमर दाई ल देख लो, एकदम हीरोइन लगत हे। एक नंबर, सबसे सुंदर दिखत ना बेटा, सबसे सुंदर हमर बेटा। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं रिसेप्शन हॉल में, मतलब रिसेप्शन जहां होत हे मैदान में। तो चलो संगवारी हो, आप मन अंदर चल के दिखाथन। टैं, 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 टैं। तो संगवारी हो, देख सकथो, बहुत बड़े मैदान रहिस हे, बरतिया अउ चौकिया सब एक साथ, सब्बो के सब्बो हमा गे रहिस हे। अउ बहुत अच्छा खाना पीना रहिस हे यहाँ भी संगवारी हो, बहुत कंफर्टेबल टाइप में अच्छा से सब खाइस हे, पीस हे, एंजॉय करिस हे, मजा आ गे। ओखर बाद फिर संगवारी हो, हमन गे हन स्टेज में फोटो खिंचवाए बर, अउ जो भी हे, का बोलथे ओला, लिफाफा वगैरह दे हन दूल्हा दुल्हन मन ला। ओकर बाद फोटो वोटो खिंचाए हन संगवारी हो, फोटो तो खिंचाए ही खिंचाए हन, अउ वीडियो तो बनतेच रहिस संगवारी हो। जेला मतलब अभी सरस्वती शूट करत रहिस हे, शायद सरस्वती या सरवन शूट करत रहिस हे। तो संगवारी हो, हमन फोटो वोटो खिंचवाए हन अच्छा से। ओकर बाद फिर हमन ह चले गे हन खाना खाए बर।